राम राम भाई सारया नै, स्वागत है आप सबका मेरे चैनल पर। उम्मीद है आप सारे ठीक होंगे और हम भी ठीक हाँ भाई। आज सवेरे की शुरुआत होवै दूध गर्म करण के साथ। ऊँ तो मैं भीतर का सारा काम कर आई थी, झाड़ू पोछा हो गया था, सवेरे सवेरे कपड़े धो गए थे। फेर मखा बेटे के कपड़े रह गए और इसका पापा के रह गए, मैं तो लेट आवैंगे भाई, मैं ताज़ा पाणी घाल के मशीन में छोड़ आई। मखा बाद में आवैंगे जब एक घाण और धोणा पड़ेगा, तड़का बीरवार तड़का तो धोवै नहीं है। देखो भाई, सवेरे आले इतने कपड़े तो मैंने धो दिए थे और एक बार की फेर उधार सी रह गई थी। दूध दाध गर्म हो लिया था सारा, मैं अपने भीतर आ गई। मखा ल्या रे सब्जी बना लूँ थोड़ी सी, ना बना लूँ तो भाई शाम वाली बच रही थी, वो शाम वाली बची ओड़ मखा ल्या थोड़ी थोड़ी खा लेंगे। तो मन्ने अपना एक लासी का कप भरया और रोटियां पर सूखी सब्जी थी भाई, न्यू की न्यू धर के ना और अपना खा ली। बच्चे खा के ना और उठ लिए थे। तो बेटी बोली, "मम्मी ल्या मैं बनाऊंगी थोड़ा सा व्लॉग।" मखा बना ले बेटी, मैं इतना खाणा खा ल्यूँ। तो मेरी बेटी अपनी किताब ठा के बोल्या धूप में चलण नै जी करा। इतनी देर में इसका भाई आ गया, बोल्या, "मम्मी नहाऊंगा।" मखा नहा ले भाई, 11 बज रहे हैं, आके खाणा खा ले। मन्ने सवेरे आज मूली के परांठे बनाए थे, बड़े स्वाद लागे। मखा तेरे बना के धर दिए, मैं खाण लाग रही हूँ, जल्दी जल्दी आ जा, मखा गर्म है। बोला, "ना मम्मी, नहाऊंगा पहले।" हाँ, नहा ले भी तो ठीक है। मेरा बेटा नहाण बड़ गया था, खा पी के खाणा। और मखा आज किते जाइए ना भाई, छुट्टी तो तन्ने आज मार ए ली स्कूल की, फिर दिन में छुट्टी मारण का मजा बताते हैं कैसा होया करै। बोला, "के हुआ?" मखा तू बैठ, सरप्राइज है। मखा मैं इतने घाम से लिकड़ रहा, ले अपना पिसणा कर लूँ। तो पिसणा करते करते बालक भी बाहर आ गए। मखा बेटा आज पेड़ काटणिया आवैगा, एक पेड़ा यू सारा दिन अड़ा है पार्क में, छां नहीं आण देंदा। तो मेरा बेटा बोला, "डट मम्मी, मैं इतनी परेशान ना हो, मैं भीतर तै पंखा ल्याऊँ हूँ, तेरे गिवां के सही वो होगा।" मखा ल्या भी, सारा पे छोड़ दूंगी। मखा उसमें एक बार उड़ाया के सारा अड़ंगा उड़ जाएगा। मन्ने के बेरा था ऐसा सरप्राइज लेके आया। आऊँ तो देखूँ भाई, खिलौना हटाए आओ। बोला, "मम्मी लो पंखा, उड़ा लो इसमें सारा अड़ंगा।" मखा तू पिटेगा मेरे पे। मन्ने न्यून न्यून कह के सरकाया, मखा दोनों ठाली बैठे हो, आज थोड़ा अड़ंगा चगवा दो। तो दोनों बालक मैंने साथ में ला लिए थे। आ जाओ भाई बैठो। और इसा टाइम आ रहा भाई, एकले गेहूँ खावां हाँ तो फैट बढ़े ही बढ़े। इसका पापा बोला, "आज तीन चार ढाल का अनाज मिलाया के ना, और उसकी पिसाई करिए।" मखा ठीक है भी, के के ल्या होगा? बोला, "ला ज्वार ल्या दी, बाजरा धरया है, गेहूँ, तीनों चीज मिला के ना पीस लिए।" मखा ठीक है भी, तो धर दे। मन्ने तीनों चीजां के अपना बढ़िया सा झाड़ पे छोड़ करके ना और सुथरा चुग दिया था, पिसणा करके सुथरा। और मैं थोड़ी हाण घाम लाग लेण दे इनके, शाम सी नै चलाऊंगी, जब सारे बाहर जा लोगे खुड़का, फिर नहीं कहोगे खुड़का कर दिया, खुड़का कर दिया। तो ये सारे शाम नै मखा जाऊंगे जब इतना घाम लागेगा, लागेगा। 1.5-2 घंटा हो गया भाई, मौसम बड़ा ठंडा ठंडा होण लाग गया था। मैं इब तो आड़ै तो धूप रह रही है, कूणे पर धरी रहेगी। इतनी देर में पेड़ काटण आला भाई भी आ गया था। मखा भाई मैं तो पिसणा ही करूँ, तू कटवा ले इतना। तो मैं और मेरी बेटी बैठे रहे, कई हाण डिस्कशन चाल्या। बोले, "मम्मी के सरप्राइज है?" मखा आज बताऊंगी दिन में के सरप्राइज। इसने बाहर ना लिकड़न दिए, भाई नै तो बेरा नहीं था अक कित जाणा है। मखा बेटा बाहर लिकड़ेगा तेरा पापा, आज दिन माड़ लाइन में बैठे और संभालण आवैगा तन्ने। बोले, "मम्मी बता दे।" मखा ना आवैगा, हमने इसकी बताई नहीं थी भाई आज पेड़ कटवाणा है, तन्ने उसकी सारी सेटिंग करनी है, सारी लाकड़ी काट के ना तन्ने धरनी है परां नै। बोले, "नहीं है, नहीं है।" दो तीन बार न्यून न्यून गया, मखा आ जा, जब फोन आ गया। दो तीन बार हमने खूब बहकाए राख्या भाई यो। बोले, "मम्मी कह तो बता दो, नहीं मैं जाऊँ खेलण।" मखा ना, आज तन्ने जाणा नहीं। डरा धमका के भी राख्या भाई, थोड़ा बहुत प्यार प्रेम तै राख्या। आखिरकार यो थोड़ा रह ही गया। रह्या भी न्यू अक यो जाण का सूत बैठा, इतनी देर में स्कूटी आ गई। मखा आ जा रे, आ गया सरप्राइज। बोला, "के मम्मी?" "देखियो भाई, मखा अपना स्यामी आला पेड़ काटण आया है और तन्ने इसके गैल ला के कटवाणा है।" बोला, "ठीक है मम्मी, पेड़ नहीं काट्या करदे, क्यों बोली हो रही है?" मखा बेटा इसकी छां आवै, इसकी बढ़िया ग्रोथ हो जाएगी, मैं जड़ तै थोड़ी ना काटूँ हूँ। मखा बोला, "ना मम्मी गलत बात है।" मखा बेटा तन्ने करणा दिखै जा तो गलत लागै, मखा ऊँ तो तन्ने कोई गलत बात नहीं, तो तू रात नै डाली तोड़दा चाल मखा इनकी। बोला, "ठीक है भी, तो ल्या करवाणा ही पड़ेगा, आज पापा ने कह दी, छुट्टी मार रखी है, इसकी तो सजा भुगतनी ही पड़ेगी।" मखा ये तो देख करणा ही पड़ेगा भाई, तेरी करनी का फल है। तो यो भाई अपना काटण लाग्या था, लाइन में तो ही बुला रख्या था भाई, काट कूट के एक पेड़ा काट दे, इसने तो देख्या भाई दूसरा भी कटवाओगे। इतनी देर में मैं इन खातर चा बना के लाई, ये तो बाहर जा लिया। मखा रे कित गया? बोले, "मम्मी भाज गया वो तो।" मखा या तोला चा तो पी जांदा। बोले, "ना, वो तो न्यू बोल्या मैं तो जा रहा हूँ।" मखा जा भाई, जावै तो। मखा फेर इस बनी बनाई चा का के करोगे? बोले, "मम्मी हम पी लेंगे।" मखा तो हम छोटे बालक चाय नहीं पिया करते। बोले, "बना ली है तो ये वेस्ट थोड़ी ना जाओगी।" मखा ठीक है भी। तो चा पीण तै पहले मेरा बेटा बोले, "मम्मी बहुत जोर की प्यास लाग रही है।" मखा जा बेटी पाणी ल्या इस खातर। मेरी बेटी ने इतनी पाणी ल्या के दे दिया, एक बड़ा मग पी गया भाई, तिसाया मर रहा था। और दोनों ने एक एक कप पी के चाय का, बढ़िया चाय में दूध में पत्ती गेर के ल्याई थी, मखा पी लो चल के, मैंने नुकसान कर दी है। तो दोनों बहन भाइयां ने बैठ के चाय पी ली। और मैं अपना थोड़ा बहुत पीसण पासण का लाग रही थी। मखा तू लकड़ियां ने छांग छांग के ना ल्या, मैं जचवा दूंगी, मेरा काम है तो इतनी, वैसे तेरा काम है यो। इतनी देर में आंदा जांदा एक अंकल न्यू बोला, "ल्या बेटा मैं तड़वाऊंगा।" दो चार डाली तो तड़वाई भाई, फिर वो भी भाज गया। मखा ठीक है, आपां ही करांगे माँ बेटा। बोला ठीक है भी। तो हमने दोनों माँ बेटा ने सारी लाकड़ी काट छाट के ना जचा दी थी भाई दीवार का सहारा। भीतर आई तो जो दोबारा कपड़े धोए थे वो थोड़े थोड़े सिले रह रहे थे। ले मखा भाई तो सब एक न्यू टंगे पाओगे ये, चाहे बाहर देख लो चाहे भीतर देख लो, भीतरे सुखाणे पड़या करेंगे। तो मैं अपने कपड़े तार ल्याई थी और अपना चाकी चला दी थी साथ साथ। मखा इतना चून पिस लेगा, बालक दोनों एक खेलण जा रहा है, एक बाहर जा रही है, इसका पापा आया नहीं है। चाकी चला दी, इतनी देर में मखा ले पार्क का गेट बंद कर आऊँ भाई। फिर ध्यान में आयो हो, बाहर तो एक पेडा कति झुक रहा है पूरा। यो के मखा देख्या तो मैं अपना ठाई टोकरी कैंची लिया, मखा थोड़े बैंगन तोड़ ल्याऊँ। मैं अपना बाहर तो पार्क में बैंगन तोड़ ल्याई थी। ये देखो कितने बढ़िया बैंगन लाग रहे हैं भाई, कसूते चमके हैं, जमा इसा जी करा जणू कच्चा ही ना खा ल्यां, पर के करां, खा नहीं सकते इनने। ये धर दिए थे मन्ने, मैं अपने सूट की सिलाई करण बैठ गई थी। आज तो मखा इस सूट की सिलाई करनी है करनी पूरी, चाहे रात ने कितने बजे तक हुई हो। मैंने सारे कपड़े फैला दिए थे जो बाहर तै तार के ल्याई थी, मखा रात रात ने सूख लेंगे। और सिलाई का काम पूरा करण लाग रही थी, ये भी रह गई थी इसकी बाजू बाजू। इतनी देर में मेरी बेटी आ गई, बोले मम्मी घूमण चालोगे? मैं चालूंगी भाई, एक बार पहले दाल चढ़ा दूँ। आज मेरा खाना बनाने का जी नहीं करता, मखा दाल चावल बनाऊंगी, रोटी बनाने में जी नहीं करता। बोला ठीक है मम्मी बना दो। तो मैंने दाल चढ़ा दी थी और कुकर में डाल के चावल रख दिए थे। मखा जब आण न होंगे तो 10 मिनट पहले सीटी मरवाऊंगी, इतना दाल बन लेगी। मैं अपना दाल चढ़ा के जमा मंदी गैस कर गई भाई, और दो चार रोटियां का आटा रहता, मैं कौन सा मांगेगा तो बना दूंगी, नहीं रहने दूंगी। दूध काढ़ दिया था बाहर, मैं नॉर्मल टेम्परेचर हो लेगा इसका, लेकर राम के नाम। और मेरी बेटी भी हो ली थी तैयार, मखा चल थोड़ी देर घूम के आएंगे हम। 20-25 मिनट बाहर घूम के आए भाई, इतना आई इतना दाल कति सही बनी पाई। मखा ले दाल भी बन गई। तो मन्ने अपना कमीज पूरा कर दिया था और करते करते टाइम हो लिया था भाई, 8:30 तो ऊपर का टाइम हो लिया था। मखा रे तमने आज भूख नहीं लगी? बोले मम्मी लाग रही है। मैं चलो भी तो खाना बनाऊँ हूँ, ले थारा खातर भी डालांगे। ये देखो कमीज कुछ इसा बनया है भाई, यो बॉर्डर मैंने बाजुआं पे भी बना दिया दोनों पे, एक पे तो आएगा था, दूसरी पे मैंने जोड़ ला के ना और ऊपर लेस लगा दी। नीचे का लुक देखो, और जो बीच में तो कपड़े की लेंथ थी, एक आधा सूट की तो इतनी लंबी आ जा, काट के ना चोली टाइप में बना दिया मैंने। मखा आ जाओ भाई, भूख लाग रही है। मन्ने अपने दोनों बालक बुलाए और खाना डाल्या। दूध मखा गरम होने ला रहा भाई, गरम गरम दूध पी लेंगे और कुछ खा लेंगे दाल गैल और कुछ खा लेंगे बूरा गैल, मखा जी सा आ जाएगा कति। तो हमने तीनों माँ बेटा ने बैठ के, इतनी देर में इसका पापा का फोन आ गया, बोला मेरा खाना ना बनाइयो। मखा इब के स्पेशल कढ़ाई चढ़ेगी, बन लिया। मखा सबका पहले बताना था। बोला मैं तो बर्थडे पार्टी में हूँ, लेट आऊँगा। मैं ठीक आ जाइए भी। हमने तीनों माँ बेटियां ने करके भोजन और आप अपनी खाट पकड़ ली थी। आज के व्लॉग में इतना है भाई, मिलांगे कल एक नए व्लॉग में। तब तक हंसते रहियो, मुस्कुराते रहियो, अपने और अपने परिवार का ध्यान रखियो। मेरा बेटा भी आ लिया था, तो म्हारे चैनल ने सब्सक्राइब कर दियो। कोई सवाल जवाब मन में हो तो कमेंट कर दियो। म्हारे सारियां की तरफ ते राम राम भाई।